speed up. Okay, speed up means the तेज रफ्तार करना, उनसे जाने speed up. The train song speeded up. स्पेशल रेलगाड़ी जल्दी पंहिंजी रफ्तार खे तेज़ कई. ओके, ॿियो वर्ड आहे स्प्रिंग फ्रॉम मीन्स कंहिंजो सबबु थियणु छा. हिज लव फॉर इंग्लिश स्प्रिंग्स फ्रॉम हिज स्टे इन लंडन. हिन मोहब्बत हिन जो स्पेशली हिन जी मोहब्बत जे करे अंग्रेज़ी लाइ बरतानिया रहे थी. ओके, ॿियो वर्ड आहे स्प्रिंग अप माना ओचांक ओचितो का शइ ज़ाहिर थियणु घुरिजे. स्प्रिंग अप मीन्स टू एक्सप्रेस टू शो समथिंग दैट टू अपीयर समथिंग इन सडन इन दैट कंडीशन कैन यूज स्प्रिंग अप. A breeze sprang up as we climbed the hill. Okay, breeze थधी हवा स्पेशली ओचिती लगी तो जीअं असां टकरी मथे चढ़ियासीं. ॿियो वर्ड आहे स्टैंड अबाउट आर अराउंड. स्टैंड अबाउट अराउंड मीन्स खड़े हुजणु या कुझु न कुझु करणु खपे. वी स्टोड अराउंड फॉर वाइल सेइंग गुड बाय. असां उथी बियासीं उथी बीठासीं ऐं कुझु चवण लाइ चयो त गुड बाय. ओके, स्टैंड अराउंड मीन्स टू से समथिंग. टू स्टैंड अप माना उथी बीहनि का शइ चवणु थियनि. स्टैंड अराउंड. ॿियो वर्ड आहे स्टैंड अगेंस्ट माना मुखालिफ़ थियनि. टू अपोज़ चई सघूं था, कंहिंजे ख़िलाफ़ु थियनि. एंटागोनिस्ट चई सघूं था इनखे. एंड द बदर ओनली 313 पीपल स्टूड अगेंस्ट द आर्मी ऑफ 1000 ट्रूप्स. बदर जी जंग में 313 स्पेशल आर्मी जी 1000 जेको आर्मी जो लश्कर उनजे ख़िलाफ़ु बीठा. स्टैंड अगेंस्ट मीन्स ख़िलाफ़ु थियनि, मुखालिफ़ थियनि. ॿियो वर्ड आहे स्टैंड असाइड. जंहिं वर्ड जे मथां निगेटिव आहे. स्टैंड माना हिकिड़ी साइड खां ॿिए साइड ते बीहनि, माना हिकिड़ी किसी दूसरी जॻह माना हिकिड़ी जॻह खां ॿिए साइड ते बीहनि. he should stand aside and let his son take over the company. ही छा आहे हिकिड़ी जॻह खे मतिलबु दफ़्तर खे छॾे ऐं पंहिंजे हिन जे पुट खे ऐं कंपनी में चार्ज वठणु ॾे. ॿियो वर्ड आहे स्टैंड बैक मीन्स पोइते हटणु. छा त स्टैंड बैक माने पोइते हटणु. स्टैंड बैक. द पुलिस ऑर्डर्ड द क्राउड टू स्टैंड बैक. पुलिस छा कयो, क्राउड खे ऑर्डर कयो तव्हां वापसि हटी वञो. स्टैंड बैक मीन्स माना कम बैक मीन्स मूव बैक चई सघूं था. ॿियो वर्ड आहे स्टैंड बाय माना मदद करणु. टू हेल्प इन दैट कंडीशन स्टैंड बाय. शी हैज़ स्टूड बाय हर हस्बैंड थ्रो थिक एंड थिन. थिक ऐं थिन जे दौरान हिन पंहिंजी मुड़ुस जी मदद कई आहे. ओके, ॿियो वर्ड आहे स्टैंड डाउन. स्टैंड मीन्स कंहिंजो दफ़्तर वग़ैरह सां हेठि इस्तदर करणु स्टैंड डाउन. ही स्टूड डाउन टू मेक वे फॉर सम यंगर. ही छा आहे पंहिंजे अहदे खां हेठि लही उनखे चयो कुझु उनखे माना यंगर जेका उनखे सुठे नमूने कुझु करण लाइ सम्झायो. ॿियो वर्ड आहे स्टैंड. ही स्टेड कोन स्टैंड फॉर मीन्स हिमायत करणु, कंहिंजो हामी थियणु. छा हिमायत मीन टू सपोर्ट बॉलिस्टर चई सघूं. स्टैंड फॉर. वी विल स्टैंड फॉर आवर कल्चर वैल्यूज़. असां छा पंहिंजी कल्चर वैल्यू जी हिमायत कंदासीं. छा कंदासीं, हामी रहंदासीं. स्टैंड फॉर मीन्स टू बॉलिस्टर सपोर्ट. ॿियो वर्ड आहे स्टैंड इन माना नुमाइंदगी करणु. या हुनखे छा चवंदा स्टैंड इन माना रिप्रेजेंटेटिव करणु. उनखे छा नुमाइंदगी करणु. अली स्टोड इन फॉर द प्रिंसिपल एट द मीटिंग. अली छा कयो मीटिंग जी में स्पेशल नुमाइंदगी करण लाइ प्रिंसिपल तौरु नुमाइंदगी कई. ॿियो वर्ड आहे स्टैंड आउट मीन्स ज़ाहिर थियणु, बहितर थियणु. दिस बुक स्टैंड्स आउट फ्रॉम द रेस्ट. ही बुक ॿियनि बुकनि खां तमामु बहितर लॻे थो. ॿियो वर्ड आहे स्टैंड आउट आर अगेंस्ट मीन्स मुखालिफ़ थियणु, थोरो घणो मुखालिफ़ थियणु स्टैंड आउट. नाउ पीपल स्टैंड आउट अगेंस्ट वार. हाणे छा आहे माण्हू स्पेशली वार जे ख़िलाफ़ु उथी बीहनि था. ॿियो वर्ड आहे स्टैंड आवर माना निगरानी करणु. ही वुड नॉट वर्क अनलेस समवन स्टैंड्स अवर हिम. माना ही इहो कमु न कंदो जेसि ताईं माना घटि में घटि को हिन जी निगरानी न कंदो. ठीकु आहे. स्टैंड आवर मीन्स निगरानी करणु. ॿियो वर्ड आहे स्पेशली स्टैंड अप माना उथी बीहणु. स्टैंड अप मीन्स उथी बीहणु. द स्टूडेंट्स स्टोड अप एज द टीचर इंटर्ड इन क्लास. स्पेशली शागिर्द उथी बीठा उस्ताद क्लास में दाख़िल थी वियो. ॿियो वर्ड आहे अदर वर्ड वी हैव इज़ स्पेशली ही ॿियो वर्ड आहे पाण वटि स्टैंड अप फॉर माना दफ़ा करणु. वी मस्ट स्टैंड अप फॉर ट्रुथ. असां सचाई लाइ दफ़ा कयूं ज़रूरु. असां सचाई लाइ ज़रूरु दफ़ा कयूं. अदर वर्ड वी हैव इज़ स्टैंड अप. स्टैंड अप जी माना आहे कंहिंजो सामना थियणु कंहिं मुक़ाबले में चयो स्टैंड अप टू. ही वॉज नॉट अफ्रेड ऑफ स्टैंड अप टू पुलिस. जेके गुंडागर्दी उन जे ख़िलाफ़ु ही
माना अफ्रेड न हो, उनखे ख़ौफ़ न हुनजे ख़िलाफ़ु उथी बीहनि. ओके. ॿियो वर्ड आहे स्टार्ट ऑफ. स्टार्ट ऑफ मीन्स टू रिज्यूम और स्टार्ट ऑफ मीन्स टू embark or start something. In that condition we can use start off. He has started off a new business. हिन पंहिंजो नओं कारोबार शुरू करे छॾियो आहे. ऐं just I have started off a new year, especially a new something. इन सेंस में पुट करे सघूं. ॿियो वर्ड आहे स्टार्ट ओवर, माना दोबारा शुरू करणु. माना हिकु मुकमल थी वियो, वरी उनखे ॿियो साॻी उहो प्रोजेक्ट कमु शुरू करणु घुरिजे. स्टार्ट. हिज बिज़नेस फेल्ट ही इज़ ट्राइंग टू स्टार्ट अप. ही बिज़नेस में नाकाम थियो, हुनजो बिज़नेस नाकाम थियो कारोबार, पर ही छा आहे अञा बि दोबारा शुरू साॻी बिज़नेस करे पियो. स्टे अवे फ्रॉम, माना दूर रहणु, परे रहण खे छा स्टे अवे फ्रॉम ड्रग्स खां छा कयो, परे. स्टे अवे फ्रॉम मीन्स स्टे अवे फ्रॉम थींदी, हिते फॉर्म अची वियो. फ्रॉम मीन्स परे थियणु या दूर रहणु. ॿियो वर्ड आहे स्टेप फॉरवर्ड, माना मुदाख़िल थी करणु. अली स्टेप्ड फॉरवर्ड एंड ऑफर्ड टू चेंज द टायर. अली छा कयो, अॻिते स्पेशली मुदाख़िल कयो ऐं वधियो, चयो त गाॾी जो टायर जल्दी चेंज करे ॾे. ॿियो वर्ड आहे स्टेप इन, माना लॻी वञे रहणु. स्टेप इन. द पुलिस मेड स्टेप इन द क्राइसिस रूम. पुलिस लॻी वञे स्पेशली जेके क्राइसिस आहे रूम में, उनखे प्रॉब्लम क्राइसिस जेको रहे थो उनमें पुलिस लॻी रहे. ॿियो स्पेशली वी हैव अनदर वर्ड इज़ स्टिक टू. स्टिक टू मीन्स तवजा ॾियणु, ध्यानु ॾियणु. हीड बि चई सघंदा, हेड और जस्ट लाइक ध्यानु ॾियणु, केयरफुल चई सघंदा. स्टिक टू. यू विल सक्सीड इफ यू स्टिक टू योर प्लान. तव्हां कामयाबु थींदो जेकॾहिं तव्हां पंहिंजी प्लान जेके प्लान आहे स्पेशली मनसूबो हुन ते छा कंदो, ध्यानु. स्टिक टू मीन्स ध्यानु ॾियणु. ॿियो वर्ड आहे लास्ट स्पेशल वर्ड स्विच ऑन, माना ऑन करणु, चालू करणु. कुड यू स्विच द टीवी ऑन. कुड यू स्विच द टीवी ऑन माना तव्हां टीवी जो बटन खे ऑन कंदो या चालू कंदो. इन दैट कंडीशन कैन यू स्विच ऑन. अगरि हिते चए स्विच ऑफ माना टीवी खे बंदि करणु. स्विच ऑफ मीन्स बंदि करणु.